जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 11वो महीना, 2024 साल, हरिभक्त पारायण गोपाल महाराज चौहान ओनुरो चतुर्मास समाप्त निमित्त भजन कार्यक्रम गोपाल महाराजेरे घर, शक्तिनगर तांडा, गाम डोनगाम, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि लक्ष्मण महाराज, कंठाळी तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। शक्तिनगर कतो शक्तिनगर छ आजी। अच्छा। शक्ती भरागी छ। भरागी। भराना उरगीच म्हटले आता। आता चंद्रभागा हुई, चंद्रभागा जा। चव्हाण। हा। दोई भाई असे वीर हेगे छ। हा। दोई भाई असे वीर जमगे छ जागे पर। आणि हमारा भाणजा चंद्रभागा। असे नमुना टेको लागो तो केन वात छेनी। अच्छा। चंद्रभागा लिया है नगरी मायो। लिया, लिया। माई हांगोळी करार उधार हे जाळो, उधार। हे जावे। गोपाला, गोपाला। गोपाला, गोपाला, देव गिरंधर गोपाला। गोपाला, गोपाला, देव गिरंधर गोपाला। गोपाला, देव गिरंधर गोपाला। ए देव गिरंधर गोपाला। देव गिरंधर गोपाला। देव गिरंधर गोपाला। गोपाला। गोपाला, गोपाला, देव गिरंधर गोपाला। गोपाला, गोपाला, देव गिरंधर गोपाला। गोपाला, गोपाला, देव गिरंधर गोपाला। हा। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। दुसरी हाल ऊपर, हा। हा। येना साधु संत केगे, सूरत से किरत बड़ी। वाह, वाह। सूरत तो जाती रहे, पण किरत कभी ना जाए। शेरे पगे पर मातो मेल थानी। हा। दी कार्या चले गे, मन टेम मळी कोनी, घणो बेसगो। बेसगो। आज हमारे गोपाल मा भाई वडी टेम मळी जो माणसा, असे कार्यकर्ता असे करते जाय। कोनी, कोनी महाराज। हाते छेंडी माते प्रकार आलो छ। उंदाड़ भी टेम, उंदाड़ भी टेम देते हमने फसाना के। घटी पिसाए वाला। तोने का लागी वेळा। घटी पिसाए वाला। तोने का लागी वेळा। तोने का लागी वेळा। मुरली घोराए वाला। तोने का लागी वेळा। मुरली घोराए वाला। तोने का लागी वेळा। राजाई केरी देख देना बाई ना। ए वाह। बोल, बोल। ए वाह। मुरली घोराए वाला। तोने के लागी वेळा। केरी राजाई जलाबाई ना। बोल भाई, बोल भाई, बोल। साधु संत केगे। हा। न लागती सास जावे वनांतरा। सुखी हेतो घर नारायणा। सुखेती घर नारायणा आवे, नारायणा जा। आवे जा। तळमळ करेर गरज छे। छे, छे। धुंडेर गरज छेनी। आचो डॉक्टर तो घरेन आज महाराज पब्लिक। चालन चली आव। हा, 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 उच्च। जना राजाबाई केला सासू जनाबाईना। काय कत? लागो तू रात दन काय विठ्ठल विठ्ठल करीची के लागो? हा बे। असो कसो को विठ्ठल छ के लागो तारो? हा। मुंडे माईती नाम हेट मेज कामे पर ध्यान छे, कामे पर ध्यान छे। हानू के रात जातानी तू छळाण विण लिया, छळाण विण लिया। हा। बासरी बजायेवाळो, तोने का लागी वेळा? का लागी? ई कृष्ण भगवान एक कहता समझ मारो भाई। हा। बालू चव्हाण गुंडरेती, गुंडरूकर। हा, बा। शब्द 21 रुपये पारितोषिक आहे। आणि वरे साथोसाथ। हा। हा, मारो गोपाल भाई, वही भाई छ, चव्हाण। हा, बा। वर्तकी दो के थानी, ए साधु संत रोशन भेळो जमाना को नगरी सारी हरी भरी करना को। उदिनो से 21 रुपया पारितोषिक आहे भाई, 1000 ते चतुर्थ करी सेवालाल महाराज की जय। हा, वरे साथोसाथ धर्माराव गोविंद महाराज, वर सामती 21 रुपया पारितोषिक आहे भाई मेळेमा। उदिनो एक हाते एकदम 1000 ते चतुर्थ करी सेवालाल महाराज की जय। बासरी घोरायेवाळा। तोने का लागी वेळा। ए मुरली घोरायेवाळा। तोने का लागी वेळा। संतारे घरा तोच दिवाळी दसरा के मेलेच। हा, हा। तुकाराम महाराज। केगे। असे उत्तम आहे केगे भगवान। केगो। खरोखर वर साथोसाथ। हा। मारो भांडो चंद्र महाराज। कोई घणो मोटो भजन गाय सोन दाब मेलेच की भार काढ निकळ रो कोनी चमक। भार पड रो कोनी शेर बंद कोन उठा का मन उठा लागे। वर सामती 21 रुपया पारितोषिक आहे भार मेळवा एकदम 1000 ते चतुर्थ सेवालाल महाराज की जय। जना जनाबाई जातानी जंगलेम छळा विणेन लेगी। हा। आणि राजाई लार लार जातानी छळा चोरी, छळा जा। छळा चोरतानी एकडी मेलेला। जनाबाई होटे फरन दिसतो एकी जागे पर छळा छेनी, छळा जा। छेनी। दोई जणी। वा, वा। बोल भाई बोल। राजाबाई लार लार छळा चोरन एकली कुपा घालेला। हा, हा। जनाबाई होटे फरन दिटी जागे पर एकी छळा छे, एकी छळा। आणि दोई जणी लढाई मारे लागी होते, एकेने झिंडा मिट्टी हेला। अबे मारलेन मर जात लागो रेनी। हा बे। आणि कृष्ण भगवान अवतार लिदो, अवतार राजा। लिदो। बोल भाई बोल। बोल भाई बोल। दोई जणी लढाई लागी झटापटी जंगलेर माई। हा। जना ताई के लागो। काय कच? एक डोकरा अवतार लेते आवगो। हा, हा। हानू काई करी छो बाई कला, काल कर लेरी छो कला लागो तो। हा। हा। जना। ओ। आता बरोबर के लागो। काय कच? जना के लागो। बापू के लागो, मार छणा के लागो, मार कुप्पा मारती जारी। हाव। लार लार के लागो, ई चोटी के लागो, से छणा चोर लिदी छ। हाव। आणि मारी एकीर काडी कोनती के लागो। हाव। ना, एर माई निवाडो कु हुये के लागो। कु हुये? आणि जनाबाई के लागो, मार छणा विठ्ठल छ, विठ्ठल छ। आणि कानीन लगाडो छणा विठ्ठल कच एकडी मेले लागो। हा। आणि केन जवळ एकडी मेलो, एकडी जा। मेलो। पंढरीनाथ महाराज की जय। हा, कंटाळ्यो लक्ष्मण महाराज। ढोलकी तबला मारेवाळेन 21 रुपया पाठतो तरी उठल नेणू। धन्यवाद। ये ज हमारे वाजान सांभळतानी हमारो लक्ष्मण महाराज, हमारो भिया लागच एक नाते ती, हमारी फुफीरी बेटी उंदर भाईन दे मेले जको छ। खरोखरच, ऊ 21 रुपया दच ऊ दिन एक हाती और जन्म की जगदंबा याडी और मनोकामना पूर्ण करिये। सेवालाल की जय। गोविंद महाराज, धर्माराम तांडा, हरिभक्त पारायण आणि हमारे वाजान सांभळताणीन 21 रुपया ऊ पारितोषिक दच ऊ दिन एक हाती आई भायारे मेळेर माई जन्म की जगदंबा याडी मनोकामना पूर्ण करिये। सेवालाल महाराज की जय।